मूंखे यकीन आहे त कल्ह खां जेके बि मुख़्तलिफ़ सेशन थिया आहिनि हिते उन में ज़रूरु सिंध जी ऐं सिंध जी ज़बान जी सभिनी उन्हनि आस्पेक्ट्स खे टच कयो वियो हूंदो चाहे उहा हैरिटेज हुजे चाहे उहा कल्चर हुजे चाहे सिंधी ॿोली जी अर्थिका हुजे चाहे म्यूज़िक हुजे चाहे डांस हुजे ऐं सम्झां थो त जेके बि सभु सेशन कल्ह खां थिया आहिनि उन्हनि में ज़रूरु इन्हनि शयुनि खे टच कयो वियो हूंदो ऐं मूंखे ख़बर आहे त अॼु असां सभु जेके वेठा आहियूं उहे असां म्यूज़िक ऐं तव्हांजे विच में अची विया आहियूं तॾहिं करे आऊं थोरो था टाइम वठंदुसि ऐं सिर्फ़ हिकिड़े इंजीनियर जी हैसियत में तव्हां सां थोरी डेटा शेयर करण थो चाहियां जॾहिं असां सिंध जी आबादी खे ॾिसूं था त सिंध जी आबादी हिन वक़्तु सिक्सटी मिलियन आहे ऐं सिंध जी आबादी जे सिक्सटी मिलियन मां अलमोस्ट फिफ्टी परसेंट असां सिंधी ॻाल्हायूं था यानी थर्टी मिलियन माण्हू हिन सूबे में सिंधी ॻाल्हाइनि था वरी जॾहिं आऊं पाकिस्तान जी आबादी ते अचां थो जेका अराउंड टू हंड्रेड फोटी फोर मिलियन आहे त उन वक़्तु असां ॾिसूं था त सिंध में या पाकिस्तान में सिर्फ़ु उन जी आबादी जो परसेंट वरी ज आगते ग्लोबल तना जिते वक्त अस दुनिया की अठ बिलियन आबादी है दुनिया की अठ बिलियन आबादी है उन में जैं दुनिया के सी सिधी गंढियंधी स्पीकर ढंढूं तिर्फ़ सिर्फ़ फोर्टी मिलियन है फोर्टी मिलियन मैक्स जस्ट पॉइंट फाइव परसेंट ऑफ द वर्ल्ड पॉपुलेशन इट्स जस्ट पॉइंट फाइव पर्सेंट ऑफ द World पॉपुलेशन विच स्पीक सिंधी अक्रोस द वल्ड सो इहो असां सभिनी जे लाइ तमामु हिकिड़ो ऐं वरी छो जो मूं सोचियो त आऊं मे बी ॿियनि ज़बानुनि सां हिन खे कंपेयर कयां पर लेट्स गो टू द पीक असां पीक खे ॾिसूं पीक छा आहे इंग्लिश आहे हाणे इंग्लिश में जॾहिं असां अचूं था त दुनिया जा वन पॉइंट फाइव बिलियन पॉपुलेशन दुनिया जी वन पॉइंट फाइव बिलियन पॉपुलेशन अंग्रेजी અં તાકે ખબર આય તો 1.5 બિલિયન population बिकम्स 18% ઓફ ધ વર્લ્ડ population ત કિતھے વો 18% population ઓફ ધ વર્લ્ડ અં કિતھے જસ્ટ પોઈન્ટ 5% population ઓફ ધ વર્લ્ડ વી હેવ ટુ બી વેરી કેરફુલ વી હેવ ટુ બી બિટ મોર સિરિયસ ટુ સી ધેટ વેર વી સ્ટેન્ડ ઓફકોર્સ અસાંજી મ્યુઝિક આહે અસાંજી સકઆફત આહે અસાંજી બોલી આહે અસાંજી ડાન્સુ આયન અસાંજા રસ્મુ આયન અસાંજા રક્ષ આહે બડી મેરહબાની